अभिभाषण ऊपर चर्चा म हिस्सा लेत हुए नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक कहिस, अब सरकार म चलत हे नौटंकी अउ सर्कस। यूपी के किसान मन ल दे सकत हे 50 लाख, लेकिन छत्तीसगढ़ के किसान मन बर नइ हे पइसा। प्रदेश म प्रशासनिक प्रदूषण के हे स्थिति। राजधानी समेत कई जिला म कारोबारी मन के ठिकाना म आयकर विभाग दिहिस दबिश। कॉन्ट्रैक्टर विनोद जैन के आधा दर्जन ले जादा ठिकाना म परिस छापा। कार्रवाई म दू दर्जन ले जादा अधिकारी मन के मौजूद होए के हे जानकारी। प्रेस के गाड़ी म एमपी से लाए जावत लाखों के शराब ल कोरबा पुलिस जब्त कर तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। कई ब्रांड के शराब अउ स्कॉर्पियो ल घलो करे गइस जब्त। जांजगीर चांपा बलौदा के महिला नगर पंचायत अध्यक्ष ललिता पाटले ल गाली देहे अउ ऑफिस म घुसे ले रोके म पुलिस ह छह प्रदर्शनकारी ल करिस गिरफ्तार। आरोपी मन कई दिन ले बाबा साहब भीमराव अंबेडकर के प्रतिमा लगाए जाए के विरोध म पंचायत के बाहिर करत रहिन प्रदर्शन। नक्सल प्रभावित बस्तर क्षेत्र म महिला दिवस के दिन देखे ल मिलिस खास पहलू। सुरक्षा बल के जवान मन महिला के सम्मान म करिस आयोजन। त जंगल भीतर माओवादी मन घलो महिला दिवस के उपलक्ष्य म करिस सभा अउ निकालिस रैली। संस्कृति मंत्री अमरजीत भगत के नेवता म बॉलीवुड गायक सोनू निगम अउ कवि कुमार विश्वास आही छत्तीसगढ़। तीन दिनी मैनपाट महोत्सव म 11 मार्च के कुमार विश्वास अउ 13 मार्च के सोनू निगम देही अपन धमाकेदार प्रस्तुति। जांजगीर चांपा के ग्राम बड़े सीपत म घर के आघू ले किसान के 2.5 बछर के बेटा आयुष अचानक होइस लापता। सूचना के बाद पुलिस खोजबीन करिस शुरू। बता दन, सोमवार दोपहर लइका ह खेले बर घर ले निकले रहिस बाहिर। बलरामपुर वाड्रफ नगर चौकी के खरहरा नदी तीर स्टीयरिंग फेल होए के वजह ले पलटिस टैंकर, जेखर बाद डीजल टैंकर म लगिस भीषण आगी। लगभग 2 घंटा तक अंबिकापुर बनारस मार्ग म आवागमन रहिस बाधित। दमकल के गाड़ी आगी बुझाए म रहिस नाकामयाब। छत्तीसगढ़ के मौसम म होवइया हे बड़का बदलाव। मौसम विभाग के अनुसार मार्च के तीसरा चौथा हफ्ता म 40 डिग्री के पार पहुंचही तापमान। राजधानी म 35 डिग्री के पार पहुंच चुके हे पारा। प्रदेश भर म लगातार तापमान म देखे बर मिलत हे बढ़ोतरी। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।